खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दिनै 26 जानुवारि 77थि सुबुंखान्थि सान 26 जानुवारि 77थि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै कक्राझार सहरनि कक्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव कक्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव 77थि सुबुंखान्थि सानखौ फालिदों। नंगौ दिनै सुबुंखान्थि सानखौ गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बायदिनो कक्राझार जिल्लायावबो फालिदों आरो बे सुबुंखान्थि फालिनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाना भारतनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो। स्निजिस्निथि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन बिफाननिफ्राय दिन्थिफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे माखासे बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती, कक्राझार जिल्लानि एसपि आकसाद गढ़ आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसुला फरायसुलिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। भारत 77তম যেটো গণতন্ত্ৰ দিৱস এটো আমি ইতিমধ্যে পালন কৰিছো শেষে হৈ গ'ল আৰু এই গণতন্ত্ৰ দিৱসৰ উপলক্ষে আমাৰ কালচাৰ শ্ব' আছিলে বা এনচিচি শ্ব' আছিলে সেইবিলাক গোটেই হৈ গ'ল। মোৰ কথা এটাই যে আমি গণতন্ত্ৰ দিৱস উপলক্ষে মই সকলো অসমবাসী ৰাইজলৈ বা বিটিচিবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা থাকিল আৰু মই আপিল কৰিছোঁ যে আমি এই গণতন্ত্ৰ দেশত থাকি সকলো অধিকাৰ সকলো যিটো কাম কৰাৰ অধিকাৰ সকলো খোৱাৰ যিটো অধিকাৰ সকলোৰে সমান সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজৰ প্ৰতি আমি লক্ষ্য ৰাখি পেলাই আমি সন্মান দি পেলাই আমি কাম কৰি যাম এই বিটিচি অঞ্চলত। সেইটোৱেই মোৰ মানে এটা আপিল বা এটা বিশ্বাসত মই কৈছোঁ। তো আজি অসমত খুব শান্তিপূৰ্ণভাৱে এই গণতন্ত্ৰ দিৱসটো পালন কৰিব পাৰিছোঁ আৰু আমি ভাবোঁ ভৱিষ্যতেও অসমত আজিৰ নিচিনা শান্তিপূৰ্ণভাৱে গণতন্ত্ৰ দিৱসটো যাতে পালন কৰিবলৈ পায় এই সুযোগটো সকলো ৰাইজে নিশ্চয় সুবিধা দিব এইটো মই কামনা কৰিছোঁ।